चलो बना तो दीहनी मुर्गा चावल जाता नहीं सब कोई के खिया देवे। यही से न हमार माई कहत रहे कि देख बुचिया पढ़ाई करते पढ़ाई के साथ साथ खाना बनावे सीख जो कहे कि ससुरा में जेबे न तो पहले तोर से खाना में दाना बनवाई हन जा आज सीखले बनी तबे न बना देनी है ना। तो पहली बार जो मम्मी जी कहनी है कि कहनी है आज तारा मुर्गे चावल बनाए के बाद हमार तो दिले धक धक कर लगल टुए कि का जानी निमन ना बोली तो हमारे के बोली हन जा तो का कहियन जा लेकिन ना बनावे आवेला तो बना देनी है वैसे ही। अब अपना से तो सब मसाला निमने से डलले बानी कुछ के तो कमी नहीं की कहले लेकिन तबो का करी डर न लगता ससुराल न हटुए तो डर लगबे न करी। आ जाए दे भगवान जी सब कहलिहन देख लिहन जाता नहीं है सब कोई से कह देवे दीदी लो से या मम्मी जी लो सब कोई से कह देवे आ सब कोई के एक ही बार बैठा के खिया देवे। इ नानू कहियन जाए कि एकर माई बाबू कुछ नहीं के सिखा के विदा कैले सब कुछ हमार माई बाबू यही से तो पहले ही से सिखौले बाटुए आयरा गरा घर कहानी का संस्कारी घर के हनी यही से संस्कार बाटे हमरा में। ओखे दो दादा भाई जन घरवा में जाता निमन से सब कुछ दीदी ए दीदी अजय दीदी का एक कने का कहताड़ू कनिया न के चले जब बना देले बानी है और मुर्गा चावल है खा लीजा सब किसे कह देलू हो जा तनी सब कोई से कह देबे। अच्छा पहले हमरे भी आइलू का कनिया न दीदी है कि देखिए अगर निमन ना बने न तो खिसियाम जा मत ए कने काहे खिसियाम जा हो बतावा गलती से एकरा से ना होखेला ई बतावा हैं बनैलू आदमी चल खाता पियता का करे के बाटे। हाँ ये तो बात बोले बेटे जानता नहीं है अब इस ससुराल में पहली बार बनल बन यही से हमरा डर गाँव में ना बनैले रहलू बनौले रही हमरा से पूछ ले तू हम बता देती। जानता नहीं दीदी गाँव में हम मतलब अकेले नहीं के बनौले भौजी बनावत रही नो तो साथ में बनवले बनी लेकिन अकेले जब पहली बार बनावनी है। अच्छा ज्यादा तनी ऊंच नीच केहू से हो जाला हमनी के बनानी जा हाथे अभी गड़िए गुड़ चला बैठावा सब कोई के बैठाए तनी ठीक बेटे आई खा ली ठीक बा। चल हमरो मुर्गा बड़ी पसंद हटे हो खाए में बड़ा निक लागेला। हां नीमन से सब मसाला सब डलले बनी है अब देखी कैसन होखा ताटे ठीक है बा कने चल त सुन चाची जी के कह देना त बड़ी मुंह फुलावेली ना कहला प हो जाता नहीं सब से कह सबके अपन अजस छोड़ा ल न त कहीं जाना न कि देख अपन गोतिनिया के पूछलस या हमरा के ना पूछलस या जानते बड़ गोटिया पटीदार में के घर में बाए कने बड़ी रह स के रहे के पड़ी ऐसे त हम तरह के सिखैबे करम बाद में ठीक नु कैसे रहे के बाटे जा और सब कैसे कह द इहे तो देख के दीदी हम खुश रही लेके हम गोतिनी ना बहिन पहले बनी घर में सब लोग कितना प्यार दुलार से देले बाटे हमरे के 2-4 दिन में बुझा देलन दीदी कि के कैसन बटुए सही कहतड़ू इतना बढ़िया बानी जनो है कि हमर दिल खुश बाटे अपना गांव फोन करके माई से सारा बात बताईनी। चलो ठीक बा सब कोई से कह द ठीक नु चलो ए दादा कन्या बनैले बड़ी हाथे के खातनी नेगो नु दे के पड़ी हो लुगवा निकाल लेतनी त फिर मुर्गा के हाथे जाम छुए खाती हम निकाल लेतनी पहले ही। मम्मी जी आ सुतल बनी अरे आंख लागुला घरवा में हो आ कनिया ना है कि चल बन गल बाटे खा पी ली जा बना देलू। हां बना देने तो बोरा ओरा बिछावा सब कोई के खियावा इति कर काढ़ हो जाता ले बोरा और बिछावे हैं कनीनु सुनी ना कनीनु के हो चाची जी के को पतोहिया बानी है उनको के बोला दी रौरा खिला दी आ जस ठीक हो जाते हम बोल देबे कह दे हम तो आवा खालियन हां ना तो देख जानता गोतिया के गोतिहार हो जाई खियले भी ना खेबु न तिहेनु कही तो हमनी के पूछनी जाए अपन के बेरी नहीं की पूछत नहीं की करत आई कने अरे का करबो एगो इहे कुल आजकल के जमाना हो गेल तो कोई के पूछत रह कोई के करत रह जान जी ई तो बात रो ठीक है कहत बने है आ जानता नहीं कोई के ना पूछला पर दुख लाग जाला फट देना आजकल जानता नहीं आदमी कितना जल्दी दुखा जाला तब का यही से गोतिया पड़ीदार के तो ई सब कहीं के नहीं खे आजा तो करे अपन का करे के बहुत ई कुल के टेंशन बनी ना शादी ब्याह में अरे था कि ना आदमी हो जाय दी हम आगे बनी नु सेवा पानी करे खातिर है अरे सेवा करियो उ घर में उहे नु सुतर नहीं तो बुचिया कति देरे में गोड़वा हाथ दबैला या बस नींद लागुला जान जे बुचिया खइला या हाय ना अभी नहीं जा खइले एके साथ सोचनी इनको सब कोई के खिया दी ले आओ बैठी रहा बोल देता नहीं का के हां जातन सब कोई काट लिया पियन जावा हां ठीक बाटुए अब जातन सब कोई के तो कही देनी खिया देबे खिया पिया देबे नीमन सनो कि केहू नामे ली ई ना शिकायत ना नु करी हमार ओ भूखे मन चटपटाई बटे जानत नहीं बनावत रहे तो बड़ा गमकत रहे रो सूत के नहीं काजी बुचिया दबा देले तो सूत गई कन्या द हमरा के दब करके पिसवा दियो कि हम खाई दूधे का हमरा के खींची दिया लेग पीस दिया उधर वही नहीं गेवा खींची क्या काला है खींची ना ना नाम रखो तनी
का खोई बुझे ना तो जनबू जे का नैहर के खइला ही नहीं कुत जे खइले रही उहे न जानी खींची के कहला पटना दिल्ली घूम के आई ना तो मम्मी हमनी के ससुरे में जाई ना मम्मी नैहर में हां तना भात बनले का जरूरत रहे हां हां धोलो है ना पता नहीं एकनी पूरा मत मनी है देवर ई मजाक करल चलू रहे द कनी रहे द ढेर ना खाई जान तनी मुर्गा जाते हमें भी कनिया कैसे कि हम तनी मनी खाई जाते खानी हम 2-3 पीस खा लेनी रहे तो बहुत हो उतना ढेर बा चटले बैसा का रे पहले ही खा लेते सो क्या करी जा रौरा असरा करी जा अरे बाबू पियाज ले बड़ा बढ़िया बना ना बड़ा ना होटल बुराई नहीं के बुराई उसमें का देना लियावा कनी लियावा खा ये मम्मी जी बाक मोटाइल मैंने गोल पर रखा था नहीं तो योनी राव कने तो हो कनी हमरा के पसंद वाला दी हाउ दी हमरा के हमरा टंगरिया दिहन ना हमरा अरुड़ी उ हमरा के द हो उ हमरा के द हो हमरा अरुड़ी खाई खाबे भाई तू है अरे ओकरा फिर बोलल जरूरी बाटे लजाई कि ना बेचारी अब ला जाहि के बा अब का ले दे दे अणुरी करे के दे दे हां हो रहे द छोड़ एक पीस को ढेर खाबे तो पेट झरे लागी अपन धग क्या बहुत पूरा फैला है दा मम्मी जी के दे तनी बढ़िया से रहे दा हमनी के तो भुंजल उंजल खइबे कोनी हां रहे दा खाई नु रे बुचियो तनी से हां खाई बाबू खो रे छोटी को पीस दिया कैसे कि हमार खा को हमरा के रसोई दो ना रसोई दो जरा कुछ मत दो आ खा ना खींच छोटकी गोतनी के हाथे देवरानी के हाथे खाए के बा ये चाहिए मन करत का हो क्या हम कोरी खाते बनी ए दीदी कुछ के कमी हो तो बोलम जा ना खा सना मम्मी जी कुछ के कमी हुई तो बोलम जा ना हो कमी भा कितना सुंदर बनैले बाड़ू भुला गइनी नीमक एक ने रुक हम लेके आवत तनी भुंजाल का देलु हनु तन 2 पीस रखले बानी हु लेके आवत तनी त खा तनी रुक जा हां ठीक बजाई मम्मी जी नीमक मक ठीक बाटे न दम बिल्कुल बढ़िया बा कमल बा कोने कुछ कह ठीक बा नु जी देवर जी हो कि अधो पेटवा सरा बुझा त भरी ना और ले दे हम ले जे हम कहिया रात भर कहिया चल पीठा रात के पीठा खई है लबला बाई रहे ना पीठा यही तो देखी देवर जी हम इनके के मानिला रोरा के ना मानिला ठीक बनो हां त मानो तब न दिल बरू इनका के आगे बढ़ जा द कन्या बुरा न त मनिया देवर में जकुया हरसन कम भोजन देवता के भोजन हो आ बेसी राक्षस के भोजन बेसी भोजन हां चावल वाला ना हो कन्या ना रहे द इनका तो खाइला ही बरा न होटल में खा खाइल बरा अगले बे सब तो चल पानी ले कन्या पानी ठीक बटले तनी कितना बचेगा क्या है ये क्या होता है कहां का खा कोई ना मम्मी बड़ी मुर्गा मस्त बनल बा हम ऐसे आप का देख बनैले रही ना मम्मी तार वैसा का बन रहे नीमन ना लागत रहे तार हरियाणी लाग जात रहे ए माई मुर्गा कबो लीला ले बारू सकना तानी के हैं हाय ले भैया लीला बारू किना तू काजी जी मुर्गा मेहरानू अगर तो मुंह में से बकार निकले लागल अनो आर देखो चमो छोड़ा के आ गोब दे ली जाए के बा तो रोज ली जाई हो का है मेहरारू के देख तोरा भूखो नहीं के का लागो खा तारा तो तारो को खनी हट देखो तानी की सब चाट गुली पतल खाने में भूख लगे बता बनल बा कि पत्तल के आदमी हाथवा काट के खा लिया खो एकदम और चाहिए ना रे बुल बकौका औका देखी है हां माल करू है बचावा और ये तनी खाता रह बात खाता कन्या कन्या हां दीदी आवा बहरिया है ने कहनी नु
खाना तो बड़ा बढ़िया बनैलु अंगूरी चाट चाट के खोइनी जीभ चटकार के खोइनी ए हमर बाजी बताई नीमन बना भगवान नु माँ अन्नपूर्णा तारा हाथ में नु असही नु एथी देश की तू ऐसे ही सब केहू के खाना बना के खियाओ देखो सब काम अपना जगह पे बा आ निक जब उन केहू के खिया दे आत्मा जुड़ा द ओकरा से पुण्य वाला काम कोनो ना होए हमर बाजी जानता नहीं हमरा बहुत डर लागत रहले जन्नी का जाने कैसन बनी कैसन ना का ला नेगला देखो में साड़ी बाटे आई में चांदी के बिछिया बाटे सोचले रही सोना के कान में के दे हम लेकिन हाथ सखेत रहे ए बाची नेग हटे हो हमनी के घर के का कहल जाला रीति रिवाज हटे ला है रखला अभी उ कने हुआ दी ही कहलस ये कि दे तनी अभी उ तो अरे दीदी रौरा सब नहीं हो तुम तो कोनो बात नहीं कि हमरा खातिर रौरा सब के प्यार दुलार इहे बहुत चीज बाटी है ए कने हमनी के तब बोलैले बनी जे तारा के प्यारे दुलार देवे खातिर आ रिश्ता लेके चले खातिर अब तारा ऊपर नु बाबाजी हमार के कातना दिन तू रिश्ता के लेके चला ताड़ू देखी दीदी रौरा सब जितना प्यार देले बन जनो है हम कभी भी ये समझम दू बात रौरा सब बोलियो देम जे हमरा के नु देखलू हम सहलेम काहे कि माई बहन के सहतन तो रौरा सब के सह देखलू देखो हमनी के ओइसा ना होनी जा तारा से फोन पे बातचीत होखे लागल त बियाह में मान लो कि 50,000 बाबू तार रुपया ना दिलन त हमरा घरे मालिको खिसियात रहन कि बियाह ना होखी आ बाबूजी खिसियात रहन कि ना बियाह होखी लेकिन हमनी के कहनी जे कि ना लड़की बढ़िया बियाह होइबे करी तुसन मेरा रोती संद ना कह देती सन दीदी इहे तो सब कोई हमर हो जाके कहत रहे कि बताव तिलक हाथ ना सकार रहे लेकिन कम भी दियाई हटनो डर रहे जनतन दीदी जो सब कोई डरत रहनु कि हमार शादी कट जाई दहेज के चलते लेकिन डरत हो के व्यवहार इतना अच्छा बाटे है कि पैसा कम रहे तबो नो भैया जी कहनी कि ना ई शादी हो खी जाए तो 50,000 रुपया कोनो मोल बा हो इंसानियत से बढ़ के ये सब देख के घर में और शादी खातिर हमनी घर के लोग एती हो गइल कि ना घर के लोग इतना बढ़िया बाटुए तो घर में हमर बेटी जाई तो कितना निमन से रही हां ए कने अब हमनी के त बढ़िया से रखते बन जे व्यवहार देखी लेलू अब बढ़िया से अपन नियम से अपन रहबू त हाथे पर ले सब केहू चाहेला कि अपन परिवार से केहू विवाद ना करो जानलू अपन अपना सोच पर डिपेंड करता कने तू खा लो तू न खोलू अभी ना जी जाके रुका हम लिया के दे दे तनी घर में खा लियो हम जाना तनी कि ल जइबू तू सब केहू के सामने ना खइबू लेके आव तनी बताओ ये नु कहला किस्मत के तेज बनी तबे नहीं इतना घर परिवार अच्छा मिलल बटुए हमार मर्दो निमने मिला ही बावन घरों परिवार सब कोई निमने मिलल बटुए हम तो भगवान से बस इतने प्रार्थना करता नु कि हमेशा हमने के घर में खुश रही जाए जोन भी करी नु है अच्छा से करी ई ना कि कोई के दिल मत दुखाओ आ कबो यही चीज में रहनु कि कोई के हमारा से दिल मत दुखाओ सब कोई हमारा से प्यार से रहो